बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। अज जे लेक्चर में असी ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी जे बारे में पढ़ंदासूं। फेल जी अहिड़ी सूरत जेका ॿुधाए त फ़ाइल को कम ईंदड़ वक़्त में मुसलसल करे रहियो हूंदो त उनखे ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी चइबो आहे। अंग्रेजी में फ्यूचर कंटिन्यूअस टेंस such a form of verb which tells us that subject will be doing some work continuously in coming time, that is called future continuous tense। दोस्त ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी में जेको आहे ज़मान हाल इस्तमरारी ऐं ज़मान माज़ी इस्तमरारी वांगुरु जेको आहे हेल्पिंग वर्ब इस्तेमालु थियनि था। शल ऐं विल बि जेको आहे हेल्पिंग तौरु वर्ब तौरु इस्तेमालु थियनि था ऐं उन्हनि सां गॾु जेको आहे फेल जी इंग फॉर्म जंहिंखे असां फेल जी चौथी सूरत चऊं था उहा इस्तेमालु थींदी आहे। ऐं उन खां बाद में जेको आहे जेकॾहिं असां इन जुमलनि खे जेको आहे बयानी जुमलनि खे सवालियुनि जुमलनि में तब्दील करणु चाहियूं था त असां जेको आहे जहिड़े तरीक़े सां ज़मान हाल इस्तमरारी में ऐं ज़मान माज़ी इस्तमरारी में जेको आहे उनजा हेल्पिंग वर्ब हुया त उन्हनि खे असां खणी जेको आहे सब्जेक्ट जे अॻियां रखंदा हुआसीं त असांजो जुमिलो जेको आहे उहो बयानी जुमिले में सवाली जुमिले में तब्दील थी वेंदो। ऐं जेकॾहिं असां हेल्पिंग वर्ब जे पुठियां जेको आहे नॉट जो एडवर्ब ऑफ नेगेशन जो इज़ाफ़ो कंदा हुआसीं त असांजो जुमिलो जेको आहे उहो बयानी जुमिले मां नाकारी जुमिले में तब्दील थी वेंदो हुयो। ऐं जेकॾहिं असां सब्जेक्ट खां अॻु में जेको आहे हेल्पिंग वर्ब उन खां बाद में सब्जेक्ट ऐं सब्जेक्ट खां बाद में जेकॾहिं असां एडवर्ब ऑफ नेगेशन जो इज़ाफ़ो कंदा हुआसीं त असांजो जुमिलो जेको आहे उहो सवाली ऐं नाकारी जुमिले में तब्दील थी वेंदो हुयो। चवण जो मक़सदु इहो आहे त ज़मान हाल इस्तमरारी हुजे, ज़मान माज़ी इस्तमरारी हुजे या ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी हुजे त इन में हमेशह जेको आहे फेल मेन वर्ब जेको आहे इंग फॉर्म इस्तेमालु थींदी आहे। ऐं हर एक ज़मान हाल इस्तमरारी, ज़मान माज़ी इस्तमरारी ऐं ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी में जेको आहे ज़मान हाल इस्तमरारी जा बि हेल्पिंग वर्ब आहिनि, ज़मान माज़ी इस्तमरारी जा बि हेल्पिंग वर्ब आहिनि ऐं ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी जा बि जेको आहे हेल्पिंग वर्ब आहिनि। ऐं जेकॾहिं असां हिकिड़ो जुमिलो फाज़िलो ज़मान हाल इस्तमरारी जो असां हिकिड़ो जुमिलो जेकॾहिं लिखूं था आई एम गोइंग टू स्कूल ऐं उन खां बाद में जेकॾहिं असां इन जुमिले खे माज़ी में तब्दील करणु चाहियूं था त असां सिर्फ़ु जेको आहे हेल्पिंग वर्ब एम खे हटाए उते जेको आहे ज़मान माज़ी इस्तमरारी जो जेको हेल्पिंग वर्ब आहे वाज़ असां जेकॾहिं उनखे इस्तेमालु कंदासीं त असांजो जुमिलो जेको ज़मान हाल इस्तमरारी जो हुयो हाणे ज़मान माज़ी इस्तमरारी में तब्दील थी वियो। ऐं जेकॾहिं असां उन जाते असां आई वाज़ गोइंग टू स्कूल इस्तेमालु कया जेकॾहिं उते वाज़ वारी जॻह ते असां शल बी खे इस्तेमालु कंदासूं त असांजो जुमिलो जेको आहे उहो ज़मान माज़ी इस्तमरारी जे जुमिले मां असांजो ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी जे जुमिले में तब्दील थी वेंदो। चवण जो मक़सदु इहो आहे त इहे टई जेका बि टेंस आहिनि इंटरनल में जेको आहे फेल जी चौथी सूरत इस्तेमालु थींदी आहे। ऐं जेकॾहिं असां जेको आहे हेल्पिंग वर्ब खे चेंज कयूं था त टेंस जेको आहे उहो चेंज थी वञे थो। जॾहिं त जेकी फेल जी चौथी सूरत आहे इस्तेमालु थियल आहे या फेल जी इंग फॉर्म आहे उन में असांखे कंहिं बि जेको आहे रद्द बदल जी ज़रूरत न आहे। सिर्फ़ु असां जेकॾहिं हेल्पिंग वर्ब खे चेंज कयूं था असांजो टेंस जेको आहे उहो चेंज थी वञे थो पियो। जहिड़े तरीक़े सां ज़मान हाल ऐं ज़मान माज़ी में जेको आहे सिंधी जा जुमिला ॿिनि क़िस्मनि जा थियनि पिया जीअं मां स्कूल वञी रहियो आहियां, मां स्कूल वञी रहियो आहियां या मां स्कूल वञा थो पियो। जेकॾहिं माज़ी में हुयो मां स्कूल वञी रहियो हुयुसि, मां स्कूल वियुसि पए। त हाणे अहिड़े तरीक़े सां ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी में बि आहे मां ख़त लिखी रहियो हूंदुसि। जेकॾहिं असां इन जुमिले खे जेको आहे इस्तमरारी ज़मान हाल इस्तमरारी में करणु चाहियूं था त पोइ मां ख़त लिखी रहियो जेका सिर्फ़ु असां आहियां ॾींदासीं त असांजो इहो जुमिलो जेको आहे ज़मान हाल इस्तमरारी जो ठही पवंदो। ऐं जेकॾहिं इन जे पुठियां मां ख़त लिखी रहियो हुयुसि जेकॾहिं लिखूं था इहो साॻियो जुमिलो असांजो जेको आहे उहो ज़मान माज़ी इस्तमरारी में तब्दील थी पवंदो। चवण जो मक़सदु इहो आहे त मां लिखियो आहे मां ख़त लिखी रहियो हूंदुसि जेको आहे शो करे थो पियो ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी खे। आहियां जेको आहे उहो तब शो करे थो पियो ज़मान हाल इस्तमरारी खे। हुयुसि जेको आहे ज़मान माज़ी इस्तमरारी खे शो करे रहियो आहे। त अहिड़े तरीक़े सां असां जेकॾहिं हिते जीअं शल बी इस्तेमालु थियल आहे जेकॾहिं असां हिते आई एम लिखूं था हिनखे असां जेकॾहिं शल बी खे रिमूव करे हिते असां जेकॾहिं एम लिखूं था आई एम राइटिंग ए लेटर त पोइ थी वेंदी माना मां ख़त लिखी रहियो आहियां। ऐं जेकॾहिं असां शल बी ऐं एम वारी जात जेकॾहिं असां वाज़ खे इस्तेमालु कयूं था त आई वाज़ राइटिंग ए लेटर मां ख़त लिखी रहियो हुयुसि। त हाणे ॾिसो सिर्फ़ु जेको आहे असां हिते हेल्पिंग वर्ब खे चेंज कयूं था ऐं हुते हूंदुसि वारी जॻह ते आहियां लिखूं था
ऐं हुंदुस लाइ जेका जेकॾहिं हुयुसि लिखूं था त असांजो जेको ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी जो जुमिलो आहे उहो आसानी सां जेको आहे ज़मान हाल इस्तमरारी ऐं ज़मान माज़ी इस्तमरारी जे जुमिले में तब्दील थी वञे थो पियो। त हाणे असांखे जेको आहे इन फ़र्क़ु खे बिल्कुलु जेको आहे चिटे तरीक़े सां जेको आहे सम्झणो आहे, इनखे बिल्कुलु जेको आहे असांखे पंहिंजे ज़हन में जेको आहे इनखे रखी छॾिणो आहे। जॾहिं बि अहिड़े क़िस्म जे जुमिलनि में जेको आहे थोरी बि जेको आहे तब्दीली करे जेको आहे हिकिड़े टेंस मां असां ॿिए टेंस में तब्दील करे सघूं था। ऐं इहे निशान आहिनि जंहिंजे ज़रिए असां जेको आहे ज़मान हाल इस्तमरारी जे जुमिले खे ज़मान माज़ी इस्तमरारी में सिंधी में तब्दील करे सघूं था, ज़मान माज़ी इस्तमरारी जे जुमिले खे ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी में आसानी सां तब्दील करे सघूं था। ऐं अहिड़े तरीक़े सां जेकॾहिं असां इन शयुनि खे नोट कयूं त जेकॾहिं असां हिते हेल्पिंग वर्ब जो जेको आहे हेल्पिंग वर्ब खे चेंज कयूं था पिया त उहो टेंस चेंज थी वञे थो पियो। त अहिड़े तरीक़े सां सिंधी में बि जेकॾहिं हुंदुस खे चेंज कयूं था आया में त उहो ज़मान इस्तमरारी में थी वेंदो, ऐं हुयुस खे जेकॾहिं चेंज कयूं था ज़मान माज़ी इस्तमरारी में ठही पवंदो। उन खां बाद में आहे मां ख़त लिखी रहियो हूंदुसि। त जेकॾहिं असां इनखे हिकिड़ो ॿियो तरीक़ो आहे उहो हिन तरीक़े सां बि जेको आहे सुञाणे सघंदा आहियूं, मां ख़त लिखंदुसि। हाणे मां ख़त लिखंदुसि जेको आहे उहो ज़मान मुस्तक़बिल जो जुमिलो आहे सिंधी में, जेकॾहिं उनजे पुठियां असां पयो लफ़्ज़ लिखूं था त इहो जेको आहे ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी जो जुमिलो ठही थो पियो। उन खां बाद में हू स्कूल वञी रहियो हूंदो, हू स्कूल वेंदो, इहो माज़ी मुस्तक़बिल आहे, उनजे पुठियां जेकॾहिं पयो जो असां इज़ाफ़ो कयूं था त इहो ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी ठही पवंदो। उन खां बाद अली मानी खाई रहियो हूंदो, उन खां बाद अली मानी खाईंदो, खाईंदो जेको आहे असांजो मुस्तक़बिल आहे, अली मानी खाईंदो मुस्तक़बिल आहे, उनजे पुठियां सिर्फ़ु पयो जो इज़ाफ़ो कयो त इहो ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी जो जुमिलो ठही पियो। अहिड़े तरीक़े सां उहे सबक़ पढ़ी रहिया हूंदा, उहे सबक़ पढ़ंदा, इहो ज़मान माज़ी ज़मान मुस्तक़बिल आहे। जेकॾहिं जे पुठियां पे जो इज़ाफ़ो कयो आहे त उहे सबक़ पढ़ंदा पे त इहो ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी ठही पियो। हाणे जो अंग्रेज़ी में जीअं आई शैल बी राइटिंग लेटर, मां ख़त लिखी रहियो हूंदुसि, ही विल बी गोइंग टू स्कूल, हू स्कूल वञी रहियो हूंदो, अली विल बी ईटिंग मील, अली मानी खाई रहियो हूंदो, दे विल बी रीडिंग लेसन, उहे सबक़ पढ़ी रहिया हूंदा। त असांजो शैल बी विल बी जेको आहे हिन ज़मान जेको आहे शैल बी ऐं विल बी जेको आहे हिन ज़मान जा हेल्पिंग वर्ब आहिनि। शैल बी जेको आहे सिर्फ़ु आई ऐं वी फर्स्ट पर्सन सिंगुलर ऐं प्लूरल ॿिन्ही सां इस्तेमालु थिए थो। जॾहिं त उन खां अलावा ॿिया जेका बि आहिनि, फ़र्ज़ कयो यू, ही, शी, इट, दे सिंगुलर नाउन्स हुजनि या प्लूरल नाउन्स हुजनि त उन सां बि असांजो जेको आहे उहो विल बी इस्तेमालु थींदो आहे। जीअं आहे आई शैल बी राइटिंग लेटर, मां ख़त लिखी रहियो हूंदुसि, ही विल बी गोइंग टू स्कूल, हू स्कूल वञी रहियो हूंदो, अली विल बी ईटिंग मील, अली मानी खाई रहियो हूंदो, दे विल बी रीडिंग लेसन, उहे सबक़ पढ़ी रहिया हूंदा। हाणे इहे बयानी जुमिला आहिनि, जेकॾहिं हाणे असां बयानी जुमिलनि खे नाकारी जुमिले में तब्दील करणु चाहियूं था त असां जेको आहे एंड नेगेशन जो इस्तेमालु कंदासीं। हाणे दोस्त जीअं असां जेको आहे ज़मान हाल इस्तमरारी में जेको आहे एम इज़ एम आर जे पुठियां नाट जो इज़ाफ़ो कंदा हुआसीं, माज़ी में वर ऐं वाज़ ऐं वर जे पुठियां जेको आहे नाट जो इज़ाफ़ो कंदा हुआसीं। हाणे जेको आहे असां शल ऐं विल जे पुठियां जेको आहे नाट जो इज़ाफ़ो कंदासीं ऐं बी जेको आहे नाट खां बाद में रखंदासीं, तॾहिं वञी जेको आहे असांजो बयानी जुमिलो जेको आहे उहो नाकारी जुमिले में तब्दील थींदो आहे। छो जेको आहे प्रैक्टिस कयूं, जीअं आहे पहिरियों जुमिलो आई शैल बी राइटिंग लेटर, असां हिते कंदासीं आई शल not be writing a letter। त हाणे असांजो जेको जुमिलो आहे उहो बयानी जुमिले में जेको आहे नाकारी जुमिले में तब्दील थी पियो। जेकॾहिं असां शल बी खां बाद में नाट रखंदासीं त असांजो जेको जुमिलो उहो ग़लति थी वेंदो। उन खां बाद में आहे ही विल नॉट बी गोइंग टू स्कूल, त असांजो जेको बयानी जुमिलो आहे उहो नाकारी जुमिले में तब्दील थी वियो। उन खां बाद में अली विल नॉट बी ईटिंग मील, अली मानी न खाई रहियो हूंदो। उन खां बाद में आखिरी जुमिलो आहे दे विल not be reading a lesson, उहे सबक ना पढ़ी रहिया हूंदा। हाणे जेकॾहिं असां इन जुमिले खे जेको आहे बयानी जुमिले मां जेको आहे सवाली जुमिले में तब्दील करणु चाहियूं था त सिर्फ़ु जेको आहे असां शल ऐं विल खे सब्जेक्ट खां
पहिरें रखंदासीं ऐं उन खां बाद में जेको आहे सब्जेक्ट ऐं सब्जेक्ट खां बाद में बी ऐं बी कहे पोइ जेको जुमिलो आहे असां उहो लिखंदासीं। असांजो जुमिलो जेको आहे उहो बयानी जुमिले मां जेको आहे असांजो जेको आहे सवाली जुमिले में तब्दील कयूं। जीअं आहे हिते असां छा लिखूं था, हिते जेके असां इन जुमिले खे बयानी जुमिले खे सवाली जुमिले ठाहिणु चाहियूं था त शल खे जेको आहे आए खां पहिरियों त शल आई बी राइटिंग ए लेटर छा मां ख़त लिखी रहियो हूंदुसि। उन खां बाद में ही विल बी गोइंग टू स्कूल। इन खे जेके असां सवाली ठाहिणु चाहियूं था हिते बि असां जेको आहे विल जेको आहे ही खां अॻु में विल रखंदासूं। हिते लिखूं था विल ही उन खां बाद में बी विल ही बी गोइंग टू स्कूल छा वो स्कूल वञी रहियो हूंदो। उन खां बाद में अली विल बी ईटिंग मील अली मानी खाई रहियो हूंदो। छा अली मानी खाई रहियो हूंदो हिते असां जेको आहे विल अली बी ईटिंग मील ये असांजो सवालियात क्वेश्चन मार्क विसरिया से। उनका बाद में आए दे विल बी रीडिंग अ लेसन। जेके इन के असां जेके सवालियात ठाहिण चाहियूं था त असां दे खां पहिरियों जेको आहे विल दे बी रीडिंग ए लेसन। हाणे हे असांजो जेको आहे बयानी जुमिले मां सवाली जुमिलो ठही पियो। हाणे जेके असांजी बयानी जुमिले खे सवाली ऐं नाकारी जुमिले में तब्दील करणु चाहियूं था त असां जेको आहे सब्जेक्ट खां अॻु में शल ऐं विल खे रखंदासीं। उन खां बाद में जेको आहे असां सब्जेक्ट ऐं सब्जेक्ट खां बाद में एडवर्ब ऑफ नेगेशन ऐं उन खां बाद में जेको आहे बी खे रखंदासीं त असांजो जेको जुमिलो आहे उहो बयानी जुमिले मां सवाली ऐं नाकारी जुमिले में तब्दील थी पवंदो। जीअं असांजो पहिरियों जुमिलो आहे आई शल बी राइटिंग ए लेटर त असां हिते लिखंदा शल I not be reading a lesson। हाणे असांजो इहो जेको जुमिलो आहे उहो सवाली ऐं नाकारी ठही पियो। शल खे असां सब्जेक्ट खां अॻु में रखियोसीं, सब्जेक्ट खां अॻु में शल ऐं सब्जेक्ट खां बाद में नॉट ऐं नॉट खां बाद में बी ऐं बक़ाया जेको जुमिलो आहे असां साॻियो रखियो। असांजो जुमिलो जेको आहे बयानी जुमिले में जेको आहे सवाली ऐं नाकारी में ठही पियो। उन खां बाद में ही विल बी गोइंग टू स्कूल। इन खे बि जेका सवाल हिन खे चवंदा त असां हिते विल ही नॉट बी गोइंग टू स्कूल छा स्कूल न वञी रहियो हूंदो। उन खां बाद में विल अली बी ईटिंग मील। हिते बि इन असां विल अली नॉट बी ईटिंग मील छा अली मानी ना खाई रहियो हूंदो। आखिर में क्वेश्चन मार्क। अहिड़े तरीक़े सां जेको आहे दे विल बी रीडिंग अ लेसन विल दे नॉट बी रीडिंग ए लेसन। त हाणे जेको आहे असांजो जुमिलो जेको आहे उहो बयानी जुमिले मां सवाली ऐं नाकारी जुमिले में तब्दील थी वियो। दोस्तों आज जे लेक्चर में असां जेको आहे ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी जे बारे में पढ़ोसीं। जंहिंमें असां इहो पढ़ोसीं त फेल जी अहिड़ी सूरत जेका असांखे ॿुधाए त फ़ाइल को कमु ईंदड़ वक़्त में मुसलसल करे रहियो हूंदो त उनखे ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी चवंदा आहियूं। दोस्त कंहिं बि जेको आहे ज़मान जे बारे में जेकी ख़बर आहे उहा असांखे उनजे फेल मां पवंदी आहे त फ़ाइल को कमु जेको आहे उहो गुज़िरियल वक़्त में करे रहियो आहे या हलंदड़ वक़्त में करे थो पियो या ईंदड़ वक़्त में कंदो। त हाणे चवण जो मक़सदु इहो आहे त असां जेका बि टे टेंस सिखिया आहिनि ज़मान हाल इस्तमरारी हुजे, ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी हुजे या ज़मान माज़ी इस्तमरारी हुजे त असां उन में ॾिठो आहे त हेल्पिंग वर्ब इस्तेमालु कयूं था ऐं उन सां गॾु जेको आहे फेल जी चौथी सूरत या फेल जी इंग फॉर्म जेको आहे उहा इस्तेमालु थिए थी पई। जेकॾहिं हिकिड़ो जुमिलो आहे ज़मान हाल इस्तमरारी जो जुमिलो आहे ऐं असां उन जुमिले खे जेको आहे ज़मान माज़ी इस्तमरारी जो जुमिले में तब्दील करणु चाहियूं था त सिर्फ़ु उते जेको आहे ज़मान हाल इस्तमरारी जी जेको आहे हेल्पिंग वर्ब जेका असां ज़मान माज़ी जो हेल्पिंग वर्ब इस्तेमालु कंदासूं त असांजो जुमिलो जेको आहे उहो ज़मान हाल इस्तमरारी मां जेको आहे ज़मान माज़ी इस्तमरारी में तब्दील थी वेंदो। ऐं जेकॾहिं ज़मान माज़ी इस्तमरारी
जो जुमलो आहे त असां ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी में तब्दील करणु चाहियूं था त उते बि जेको आहे असां ज़मान माज़ी जे जेको आहे हेल्पिंग वर्ब खे हटाए उते असां ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी जो हेल्पिंग वर्ब रखंदासूं त असांजो जुमलो जेको आहे उहो ज़मान माज़ी इस्तमरारी में जेको आहे ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी में तब्दील थी वेंदो। ज़मान हाल इस्तमरारी हुजे, ज़मान माज़ी इस्तमरारी हुजे या ज़मान मुस्तक़बिल इस्तमरारी हुजे, इन्हनि में फेल जी चौथी सूरत या फेल जी इंग फॉर्म इस्तेमाल थींदी आहे ऐं हर हिकु जेको आहे टेंस जो जेको आहे हेल्पिंग वर्ब इस्तेमाल थिए थो ऐं जॾहिं असां हेल्पिंग वर्ब खे जेको आहे तब्दील कयूं था त असांजो टेंस जेको आहे उहो तब्दील थी वञे थो। उमेद आहे त असांखे अॼु जो लेक्चर पसंदि आयो हुजे। तव्हांखे असांजो लेक्चर पसंदि आयो आहे इनखे लाइक कयो, शेयर कयो ऐं असांजे चैनल AWK अकेडमी खे सब्सक्राइब कयो। तव्हांजी वॾी महिरबानी। अस्सलाम वालेकुम।